स्फूर्तिदायस्पर्धि किरीटमूर्ध्वतिलक प्रोद्भासि पालान्तरं कारुण्याकुलनेत्रम् आर्द्र हसितोल्लासं सुनासापुटं गण्डोद्यन्मकराभकुण्डलयुगं कण्ठोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपटल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गद कङ्कणोत्तम महारत्नाङ्गुलीयाङ्गिद श्रीमद्बाहु चतुष्कसङ्गद गदाशङ्कारि पङ्केरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चित लसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजत्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छितं यत्रैलोक्यमहीयसोऽपि महितं सम्मोहनं मोहनात् कान्तं कान्तिनिदानतोऽपि मधुरं माधुर्यदुर्यादपि सौन्दर्योत्तरतोऽपि सुन्दरतरं त्वद्रूपमाश्चर्यतोऽपि आश्चर्यं भुवनेन कस्य कुतुकं पुष्णादि विष्णो विभो तद्दादृङ्मधुरात्मकं तव वपुः सम्प्राप्य सम्पन्मयी सा देवी परमोत्सुका चिरतरं नास्ते स्वभक्तेष्वपि तेनास्याबत कष्टमश्युत विभो त्वद्रूपमानोज्ञगप्रेमस्थैर्यमयात् अचापलबलात् चापल्यवात्तोदभूत् लक्ष्मीस्तावक रामणीयकहृदैवेयं परेष्वस्तिरेति अस्मिन्नन्यदपि प्रमाणमधुना वक्ष्यामि लक्ष्मीपते ये त्वद्ध्यान गुणानुकीर्तन रसासक्ता हि भक्ता जनाः तेष्वेषा वसति स्थिरैव दैत्यप्रस्तावदत्तादरा एवं भूत मनोज्ञता नवसुधा निश्यन्दसन्दोहनं त्वद्रूपं परचिद्रसायनमयं चेतोहरं शृण्वता सद्य प्रेरयते मतिं मदयते रोमाञ्चयत्यङ्गकं व्यासिञ्चत्यपि शीतबाष्पविसरैः आनन्दमूर्च्छोद्भवैः एवं भूततया हि भक्त्यभिहितो योगः स योगद्वयात् कर्मज्ञानमयात् वृषोत्तमतरो योगीश्वरैर्गीयते सौन्दर्यैकरसात्मके त्वयि खलु प्रेमप्रकर्षात्मिका भक्तिर्निश्रममेव विश्वपुरुषैः लभ्यारमावल्लभ निष्कामं नियतस्त्वधर्मचरणं यत्कर्मयोगाभिधं तद्दूरेत्यफलं यदौपनिषत् ज्ञानोपलभ्यं पुनः तत्त्वव्यक्ततया सुदुर्गमतरं चित्तस्य तस्माद्विभो त्वत्प्रेमात्मक भक्तिरेव सततं स्वादीयसि श्रेयसि अत्यायासकराणि कर्मपटलानि आश्चर्यनिर्यन्मलाः बोधे भक्तिपदे तवाप्युचितताम् आयान्ति किं तावता क्लिष्ट्वा तर्कपते परं तव वपुः ब्रह्माख्यमन्ये पुनः सिद्धाद्रत्वमृते विचिन्त्य बहुभिः सिद्ध्यन्ति जन्मान्तरैः त्वद्भक्तिस्तु कथारसामृतजरी निर्मज्जनेन स्वयं सिद्ध्यन्ति विमलप्रबोधपदवीम् अक्लेशतस्तन्वती सद्यः सिद्धिकरी जयत्ययि विभो सैवास्तु मे त्वत्पदप्रेमप्रौढिरसाद्रता धृततरं वातालयाधीश्वर सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द।